कर दिए स्टार्ट। स्टार्ट तो दो लोग देवेंद्र तिवारी जी मॉक टेस्ट के लिए बोल रहे हैं। सब लोग प्रणाम कर रहे हैं। रिकॉर्ड नहीं ना कटा है। लाइव है 14 लोग सब लोग हैं। उनको पूछना हेलो हेलो, कहा गुरुजी बोली आवाज। सर कुछ बोलिए बोले हैं। इंट्रोडक्शन अपना स्टार्ट कीजिए। आवाज़ नहीं जा रही। हाँ पूछेंगे तब ना। आवाज़ ना हो तो नहीं, ऐसे आप बोलिए। संदीप कुमार वाचिंग यू बोलने के लिए बोल रहे हैं। वो कॉल किए ना, इसी पे कॉल किए थे तेजस। विषय पे क्या बोलना है आज, उस पर मतलब इंट्रोडक्शन दीजिए। आज पे किसके बोलना है? क्यों कट जा रहा है? अपनी बात शुरू करिए। बोले हैं कट जा रहा है उनका फोन में। बोलिए कुछ बोलते रहिए। लाइव है सर आप। पूछेंगे वो तब ना बोलूँ। तो इसमें ये बोलिए कि प्रश्न हमसे पूछा जाए, मतलब इस टॉपिक पे आज जैसे बुलाया गया है। नहीं पूछेंगे तब तो सही बोलते। फोन में नहीं लग रहा है। काट रहे का तो कट जा रहा है। लाइव हैं सर आप। लाइव हैं आप, सब देख रहे हैं आपको। वो नहीं लाइव है। सब देख रहा है। 24 लोग जुड़ गए हैं, आपको देख रहे हैं। तो फिर पूछे क्वेश्चन मत तब ना।
कुछ टक्कर निकल गया, अगर है कनेक्शन नहीं हो पा रहा है। आप पे आया, धीरे धीरे बोलिए। हेलो, तो सर का क्या क्वेश्चन वगैरह कुछ पूछेंगे तब तो सर बोल रहे हैं। हाँ सर, आप अपनी बातचीत शांति ताकि वहाँ पे आपकी आवाज़ जाएगी ना तो बात होगी। आप अपना हाँ विषय पर आइए अपने, थोड़ा सा लोग बीच में पूछते रहेंगे। ऐसा है कि देवेंद्र जी का विषय है, ये आखिर पत्रिका का विषय बा कि पूरी समाज में जाति व्यवस्था का रहल। भोजपुरी साहित्य में चाहे भोजपुरी समाज के जाति व्यवस्था का रहल, एक उत्पत्ति कैसे भई। ठीक है ना भैया। पहला क्वेश्चन में बा कि वैदिक साहित्य में वर्ण व्यवस्था के तो उल्लेख मिलता, भोजपुरी में का रहे। तो एकर तो हमरा दिमाग से अब तक जो भोजपुरी साहित्य के हम पढ़ले लिखले बा, यह पौले बानी कि भोजपुरी में वर्ण के अर्थ रंग रहे, वर्ण का रहे। कहीं से एगो लोक विवाह के गीत में अबे करेला कि कौन वर्ण है सीता सुंदर, कौन वर्ण भगवान। तो उत्तर है कि गोर वर्ण है सीता सुंदर, सांवर वर्ण भगवान। तो इससे स्पष्ट होता कि जो भोजपुरी में वर्ण के रंग रहे, वर्ण रहे, वो रंग रहे। अब संस्कृत वाले लोग के कैसे खींच के ले गई लोग, ओकरा से हमरा लेन देन ना रहे। अब प्रश्न उठता कि भोजपुरी जो जाति व्यवस्था रहे, दूसरा प्रश्न वहां के रहे कि जाति व्यवस्था भोजपुरी में रहे, वो व्यवस्था कैसे विकसित भइल, का रहे। तो हमरा जहां तक साहित्य में मिलता भोजपुरी में कि पहले आदमी प्रकृति के बिल्कुल नजदीक रहे। आज जब प्रकृति के नजदीक रही तो वो वातावरण और जमीन के अनुसार ही जाति व्यवस्था बनती रहे। जैसे अभी मान लो कि तोता प्रकृति से कंट्रोल होले से, नियंत्रित होले से, तो तोता आज हमने कहला कि पहाड़ी है, आसामी है, वो जहाँ से आयल बा तहें से मानाला। वही तरी हम देखले बानी कि बैल हमने के यहाँ पहले खरीदात रहन सब, तो आदमी कहे कि जौनपुरिया है, हरियाणा के है, पंजाबी है, गाय भैंस भेड़ बकरी कुल यही तरी वर्गीकरण होता है। वही तरी हमनी के जाति व्यवस्था जो पहले बनल हुई भोजपुरी में, तो ये पहले क्षेत्र के अनुसार ही बनल हुई। काहे से कि हम देखले बानी कि जाति से या झंझट भोजपुरी में कुरी के होला। जैसे हरेक जैसे 7-7 कुरी, ओहू में 8-8 कुरी, 10-10 कुरी, 12-12 कुरी में बटाई बड़ी। और उनकर संबंध जमीन से बा। जैसे फॉर एग्जाम्पल तू ले ला, जैसे भूमिहारे बड़े, तो अब जैसे वो अपना के कहिए शंकरवार, तो सकराडीह से आयल बड़े। शंकरवार, दोनवार जिनकर स्पेशल क्षेत्र बा, किनवा, सबके अलग अलग क्षेत्र बा। वही तरी तू फॉर एग्जाम्पल उदाहरण के ले लिहल जा, कुर्मिये के ले लिहल जा, तो बताइए अवधिया, बियहुता, मगहिया, गरैया। वही तरी हमने ब्राह्मणे के ले लिया तो कानकुब, जो सरजू पारी, कनौजिया, सरजू पारी, सकल दीपी, एक तरी वर्गीकरण होला। तो ये कहीं न कहीं एगो जमीन से इनकर संबंध रहे। बाद में व्यवस्था विकसित हो आ करके हमने की यहाँ पहुंच गई कि कर्म से भी हो गई। कहीं से कि पहले जब हमने के खुद लड़का रही जा तो जाति व्यवस्था पूछत रहे कि आप कौन आश्रय हैं। एक मतलब बा कि काम से माने हमरा कौना काम पर आप आश्रित बनी। एगो लोक गीत में एगो खुदे दुल्हन से पूछता कि भोजपुरी विवाह के गीत है कि कहता कि के कर हऊ तुहू बारी कुंवारी, काई हवे बाबा के नाव हो, कौने आसरे बाबा कैले तोरे पोषण, सुधी सुधी देह बतलाई। तो इस साफ बियाह के गीत में मनता कि पहले कर्म से जाति व्यवस्था हमने के यहाँ बनत रहे और यही जाति व्यवस्था सब में आगे बढ़। अब आजकल राजनीतिक वातावरण बन गई, राजनीति जाति हथियार हो गई, वोट के सत्ता के हथियार हो गई, लाभ के हथियार हो गई। तो आदमी जन्म से बनावे लगल आ ओकरो के हमारे संविधान निर्माता जब बनावे लगले तो इहो थोड़ा सा जातीय पर ही बेस्ट कर दिले उठा करके कि हे जात के सामाजिक व्यवस्था कमजोर बा, हे जात के आर्थिक व्यवस्था कमजोर बा, यह तरी बनावे लगले।
जबकि लोक में ऐसन कौनो झंझट ना होखे के चाहिए। कहे से कि जौन हमारा लोक के साहित्यकार लोग पढ़ता, चाहे जौन भोजपुरी के, वो ज्यादा से ज्यादा भिखारी उखारी के पढ़ता। लोक में केहू जात नहीं के बढ़िया से, आ लोक में जो बढ़िया ना जाए तो जौन मुद्दा उठल ओकरा के केहू जानकारी ना होई। सही बात। काहे लोक के अर्थ होला जहाँ मित्र भाव होखे, आ जब मित्र भाव ना होई, वर्गीकरण हो या लोक होइबे ना करी, तो जहाँ ई बांटाए लागल तहाँ वर्गीकरण है के तो वहाँ लोक के कल्पना कैले ना जा सके। लेकिन लोक गीत में हम तो अपना लोक गीत देखनी, हाँ कहानी कथा जब से शुरू भइल बा उजा से तो लगेला कि जात के वर्गीकरण बा, भले छुआछूत रहे चाहे ना रहे, लेकिन जात के, लेकिन लोक गीत में जातीयन के उल्लेख आवेला, लेकिन कौनो ऐसन अपवित्रता सूचक कोनो जात के उल्लेख ना रहे। ना तो हमार लोक गीत ई ना कल रहित कि मोरा पिछुआरा बा चमरवा भैया डेगे चली आओ हूँ, मोरा पिछुआरा बा डुमवा भैया डेगे चली आओ हूँ। उ ई ना कहीं नहीं बताओ कि तू नान हम दूर चल जा, जो हमार लोक गीत बा। जब से साहित्य लिखाए लागल, चाहे जब से हमनी के सत्ता के नजदीक आवे लगनी, चाहे हम विदेशी सत्ता के हस्तक्षेप कहीं, चाहे अंग्रेजन के हस्तक्षेप कहीं, तो जौन हमनी के कुरी में बटाई रही जा, वही कुरी के लेके लाभ उठा ले। कुरी रहे क्षेत्र में, वही कभी काल देखले बानी कि हमनी के गाँव में एगो कुरी बा कि मगहिया कुर्मी बा, एगो कुर्मी बा अवधिया कुर्मी बा, आ दोनों में मार हुई तो मगहिया एक तरफ हो जाए, अवधिया एक तरफ हो जाए, वो जब अपना कुरी के हो जाए। एक मतलब है कि पहले यही तरी रहे, आ यही तरी बंटवारा रहे। फिर जब समाज के अध्ययन हमनी के करे लगी ला जा, तो इहो देखे ला जा कि हरेक कुरिया में एक गो चौधू रहता, आ चौधू रहता ने, आ एक गो उनकर जैसे छड़ी ओबीसी में जौन छड़िया बद्दर रहन, जौन शेड्यूल में रहन जौन कासिम कहात रहन, आ जौन सवर्ण में रहन, ई दू गो मिल के अपन एगो व्यवस्था बनौले रहन, आ इहे व्यवस्था के चलावत रहन। आ वो में जे गलती समाजी करे ओकरे के कुजात छाटत रहन। कहीं से एक चीज हमेशा ध्यान रखे के चाहिए कि एक जात के दूसर जात कुजात कभी छाटिए न सके। जब वो कुजात छटाई तो अपने के यहाँ से छटाई, आ वही के अनुसार हमने कि यहाँ एक तरीके व्यवस्था बनल रहे, आ छाटत रहे लोग। अब एगो प्रश्न उठता कि जब ये लोग कुजात छाटत रहे, केहू अपना घर के बेटी बहन निकाल दी, तो हमारा तो उम्मीद नहीं कि दोसर ओकर कदर करी। ये लोग छाटत रहे, आ छाटत छाटत पूरा पर बेटी बहन निकालत रहे, चाहे जैसे चाहे आपके जात के निकालत रहे। अब वो जात दूसरा जात में जात ओकरा को स्वीकारे न करे, कहे से कि हमने कि यहाँ तो कुरी में भी बटाइल रहे जी। एकर लाभ विदेशी ले ले। और चूंकि एह लोग के जौन चौधू रहन, जौन उनमें के मेठ रहन, नेता रहन, वो लोग के रोजी रोटी उहे बंटवारवे रहे। ऐसे कौनो सुधारक चाहे ले कि जौन बंटवा जौन समस्या बा बनल रहे ताकि उनकर अस्तित्व रहे। तो उ जौन हमार चौधू रहन, हमार जितना में के अगुआ रहन, उनकर उहे अपन जात के बनौले रहन अपना के कि हमार रोजी रोटी चलत रहे। कैसे जातीय पंचायत करस तो पर डे 5 रुपया लेस, उनका संगे जितना आदमी 1 रुपया जे पंचायत को लावे ओकरा खाना दाना कुल देवे के पड़त रहे। अच्छा। तो कुल वो लोग काम हो जात रहे। ऐसे जौन हमने के चौधू रहन उहे ढेर बंटवारा कैले। और तो माने चूंकि राजनीतिक सत्ता के जात हथियार भइल, तो अब ओकरा के तो लोग जन्म से मान ही लागल। संविधान में भी ओकरा के जात से मान दिए जी, कहे कि संविधान में यह न कहता कि सोशली बैकवर्ड हवे, उमें पानल की केकरा के कितना सम्मान और प्रणाम कल जात रहे। जबकि अब व्यवस्था ऐसा नहीं खे, आ ओहू घड़ी ना रहे। हमनी के यहाँ जौन जाति के बंटवारा रहे, वो बंटवारा रहे कि मौका मौका पर सबके एगो को अपन पोस्ट दियात रहे। जैसे फॉर एग्जाम्पल ले लो, अगर इतना छुआछूत रही तो डोम के अग्नि से मुक्ति के कल्पना कर गई। एगो हमने के यहाँ लोकगीत में लाइन बा कि बभना के अगिया से हुम खाली होला, डोमे के आगे बैकुंठ हो। अब इससे पता लगेला कि तुम्हारा कि यहाँ वर्गीकरण रहे नहीं, कुल बाद के बनावल है, सत्ता के प्रेम के बनावल है। जमाइने के ढोलक पर पूरे हमार मानव पूजाता, पूरे देवता पूजाता रहे, और वो चौका पर पूजा ले। कहीं कहीं एगो गीत मिलला
लिखा कि धर्म के माई चमैनिया आंगन बीच ठाड़ तोहरे पूजबी हम पाव पितर हम नेवत विदेव के मनाई। तो इसे स्पष्ट मालूम पड़ता कि जौन हमार लोक रहे इतना वर्गीकरण ना रहे जी जब से इस सत्ता आई आपन अपन सत्ता सब बनावे लागल तब से एकरा में कट्टरता आवे लागल। अच्छा और जाति वर्ग हमनी के स्वतंत्र रहे काहे से कि तू कुल देवता के अजमैबा तो सबके कुल देवता अलग अलग बाड़े जी आ कुल देवता जो देवकुल में देवता पूजातन ओकरा खातिर पुरोहित ना आवत रहे। अच्छा घर ही के आदमी पुरोहित होवे आ जौन सामाजिक जातीय देवता रहन ओकर पुरोहित वही जाति में से आवत रहन। जैसे यादव में से काशीदास के पूजा यादव कराई, दुसाध के पूजा जौन बा राह के पूजा दुसाधे कराई। अभी रविदास गादी लागी हरिजन में तो गादिए लगाई क्या हर जमारे लगाई। तो एक मतलब बा कि सामाजिक स्तर पर भी जो हम पूजा पाठ रहता है इस सबके अपन अपन वर्ग के पुरोहित रहे। अब प्रश्न उठता कि आखिर में ई में व्यवस्था केहू जानल काहे ना। तो एमे दोष 3-4 आदमी के बा। एगो तो जौन हमनी के पढ़ल लिखल वर्ग जौन विचारक होके आई जौन प्रोग्रेसिव राइटर से प्रभावित रहे जी ओकर विकासे होला जहाँ समाज में कहीं न कहीं फाँक देखी। अच्छा तो उ अब वही फाँक के बढ़ावे खातिर एक वर्ग के उठा के ले लेलस आ वो ही वर्ग वाला का कहले जे विश्वविद्यालय में पढ़त रहे हमरा पूरे लोक के अज्ञान मान लिया जी कि लोक में अज्ञान है एकरा के पढ़ला के कोनो काम नहीं थे। आ जौन अंग्रेज किताब लिखले रहस बांटे खातिर समाज के लिखले रहस चाहे जौना खातिर लिखले रहस उहे किताब के ज्ञान लोग मान लिया। अच्छा झाके तो देखबे ना कल के भीतर हमरा का बा घरों में का बा आ नतीजा भइल कि उ फाँक बढ़त चली गई। आज यही स्थिति में पहुंच गई बा कि अब कह सके सत्ता के आधार बन गई बा। तो अब ओकरा के हथियार बन गई बा। अब ओकरा के लोग चाहता कि सुरक्षित रहे भले समाज चाहो ना कि नेता तो जरूर चाहे कि सुरक्षित रहे कैसे जब नेता बावना होले तो समाज के पूरे और समाज के टूटन में ही नेता के अस्तित्व बाँचेला। अब भारत वर्ष में कमोबेश इहे होता। जी अब प्रश्न उठता हमने यहाँ एगो कि जो वर्गीकरण ऊंच नीच छोट के ई कार है तुम जो पहले ही बतौनी है कि ई वर्गीकरण जितना हमने के यहाँ भई रहे ई कामे के लेके भई रहे आ जौन वर्गीकरण है बाद के वर्गीकरण है। अच्छा काहे से कि लोकगीत में रही तो एके संगे दोनों बैठता रहे। बियाह के पहले पूरी जतसार में हम संकलन जब करत रहे तो देखनी कि बियाह के पहले लड़की के केहू से प्रेम होखत रहे ओकर विवाद ना होत रहे। हाँ विवाह भइला के बाद जो प्रेम होखे दूसरा से तबे विवाद भइल बा वही खातिर दिव्या होता दिव्या के चेकिंग होता ना तो ई केहू कहे कि फलाना के हाथ में वीटो पावर रहे। तो घड़ी हमने के महाभारत रामायण दोनों देखा तानी जा दुर्गत कृपाचार्य के या द्रोण के देख ले वशिष्ठ के देख ले उनकर बाद कगो के कई मनलस कतना लोग बल रहे कि तो ठेकान लाग जाता हमने के। अभी देखनी है कि श्री कृष्ण के हई लेके आई रहे हैं युधिष्ठिर के एगो कौन राज पुरोहित दुर्योधन का के खेद दिलस राजदार बरवा से तो काय औकात रही तो पता लग गई बा। बल्कि हम तो देखता नहीं कि शूद्रे के ज्यादा औकात रहे वीटो पावर के कि धोबी गो कहलस तो राम अपन मेहरारू के भेज दिले वन में। यहाँ तक देखने की मल्लाह कहलस तो शांतनु के बेटा भीष्म जीवन भर कुंवारा रह गई। तो जौन ई वर्गीकरण हमने के भइल ई जब विदेशी अइले तब स्थापित कर दिले। काहे से कि तोहरा देखे के चाहे कि विदेशी कितना सातिर ढंग से कहीं कहीं तो पुरोहित के पद छीन ले। उदाहरण के लिए ले ला कि जैसे जो सोखा के जो कुंवर के पूजा होला वाइल्ड मैन की यहाँ तेली की यहाँ उ डफाली में पुरोहित होला आउ पूजा करी गा पी के करी तो एक के उ रहे। पंच पीर के पूजा हम देख ले बनी कि दोनवार भूमिहार तक आंगना में हुई। एक कुल मुसलमान हवे
एक मतलब है कि तारा चौका तक ही गइल बाड़े, तारा देवकुर तक भी पहुंचल बाड़े। लेकिन मुसलमान के तो हमने के पचावत चल गए, मुस्लिम जौन विदेशी अले ओकरा के तो पचावत चल गई नहीं जा, लेकिन जौन अंग्रेज अले वो अतना के मैच्योर इतना रहन कि तोहरा के भले बदलल चाहत हन लेकिन अपने वो बदलल ना चाहत रहन, और वो बढ़िया से फाँक कर देले। हमने के यहाँ के कोर्स जौन बा पहले बदल ले, आ जौन हमने के लोक के भाषा कैथी रहे ओकरा के साफ खत्म कर देले। कैथी के कहीं पढ़ाई नहीं खे, जबकि अधिकतर लोग कैथी लिखले बा, कैथी लिपि में लिखले बा। आ जितना हमारा के यहाँ कुछ पुराना पुराना ग्रंथ मिलल बड़ी कुल कैथी में बानी। कितना मठ को हम गनी के भैया लोग तो लोग हमने के देखाई या ना एकरा के कैसे कैसे हम को आदमी से फुसिला से जौन मिलल ओबीसी के घर से मिल गई, शेड्यूल के घर से मिल गई जी, ब्राह्मणन के मिल गए। लेकिन मतलब है कि उहे अक्षर हमने के पढ़ा रही जा। संस्कृत खाली उहरे ले काम चलाऊ रहे विदेशी में, लेकिन वहाँ जब कोर्स बने लागल तो खाली ओकरे के रखाइल आ ओकरे के ज्ञान के मानक भइल। आई केहू कह दे कि पूरे ब्राह्मण चाहे सवर्ण संस्कृत पढ़तन तो हमारा नहीं उम्मीद कि हमार गांव बहुत बड़ पंडित जी लोग के है एको ब्राह्मण अक्षर के ज्ञान ना रहे। हमारा गांव में पहला मास्टर अगर केहू आइल अइले उनके लड़का दूसरका भैले। प्राइमरी में हम पढ़नी तो एगो ब्राह्मण रहन, बाकी शेड्यूल रहन। यह तरीके वर्गीकरण रहे आ ये तरीके व्यवस्था रहे। तो भाई मास्टर कौनो बिरादर हो प्रणाम हम करबे कर जी। अब ओकरा के तू मान जा कि पंडिते रहे। चली जाना घूम के देखी जा 80% साधु जौन बाड़े कि तो ओबीसी हुई हैं, शेड्यूलो हुई हैं, राजपूतों हुई हैं, ब्राह्मण 2-3% जी। लेकिन अब मान गए कि उहे रही हैं। तो जौन वर्गीकरण हमनी के मस्तिष्क में बना दिहल गई ऐसा कोनो नहीं रहे, ऐसा कोनो ना रहे। कर्मकांड के तो हम कभी काल कहिला कि हर एक जात में कर्मकांड ना रहे। अच्छा, कुरी के भिन्नता रहे लेकिन जातीय में बाबा विवाद ना रहे। कैसे कि एक कुरी दूसरा के खाना ना रखत रहे। फॉर एग्जाम्पल ले लो जैसे यादव ग्वाल बा तो डोड़होर के छुअल पानी न पियत रहे जी। तोहरे लोग जब सोनार हवा ना जी, तो सोनार के जौन व्यवस्था बा तो हम देखल बनी कि अयोध्या वासी सोनार के यहाँ कोनो सोनार पानी ना पिए। जी, सही बात कहता नहीं। वही तरी हमनी के जैसे बा महापात्र के यहाँ ब्राह्मण पानी ना पिए, सकल दीपी के यहाँ पहले ना होता है। तो पूरी के कच्ची के झंझट पक्की के रहत रहे। ई कुल फुटमत के बाद विदेशी ले ले और विदेशी अब इंग्लैंड में चूंकि हमने के अंग्रेजी साहित्य के आदमी है जा, इंग्लैंड में तो पादरीवाद रहे। तो इतिहास लिखत समय पादरीवाद के वो ब्राह्मणवाद के फार्मूला दे दिले। आ वही तरी चूंकि संस्कृत अंग्रेज जानत रहे बहुत विषय के अनुवाद के कई कई जगह में हमनी के लेखन में हस्तक्षेप भी कैले बड़े फुटमत डाले खातिर अंग्रेज। कि मनुस्मृति में वो ऐसा श्लोक मिलल में रंगरेज दर्जी के नाम हमारा जात के मिलल तो हम आवाक रह गए कि मनु के समय तो हमारा यहाँ कपड़ा सियाते ना रहे, ये कहाँ से आ गए। सही बात है। तो ये जो लोग कहेला कि फलाना जाति शुद्ध रही लोक में कुछ तो हम देखले बनी जाति जौन ब्राह्मणे के यहाँ खाना ना खाए, जैसे गयार मूसा ब्राह्मण के छोड़ पानी न पी, डफाली खा ली हमने के यहाँ, बकिया मूसर खा लिए सब, लेकिन गयार मूसहर केहू के यहाँ भोजन ना करी, खास करके तो ब्राह्मणों के यहाँ ना करी। आ एगो लोहार होले जो ना के मलिक चौसार कहल जाला, मलिक चौसार लोहार भी ब्राह्मण के यहाँ भोजन ना करे। तो अब ओकरा के का कही। तो ई व्यवस्था अपन अपन जो लोकल बन रहे लेकिन ओकरा के केहू बुरा मानत ना रहे। तो ऊंच नीच विदेशी चाहे सत्ता के जे प्रेमी हुई कैसे कि सत्ता के पहला फार्मूला है कि ओकर खंडित सोच होला तभी वो सत्ता कर पाई। आ वही में जो हमार जातीय व्यवस्था गई तो ओकरा में हमनी के
उ करे लगनी जा फट फुटमत हो गई। हाँ। साहित्यकार ओकरा के थोड़े और बढ़ावा देले बढ़ावा आ ओकरा के वर्तमान लेखक लोग आइल तो ओकरा के और बढ़ावा चल गई। केहू समाज के बांधे के ना कोशिश करी, जी। सब समाज के तूरे के के। करे लागल आ ओही से ई सारी व्यवस्था हमनी के बेकार हो गई। सब इसे लोक में ऐसा कोनो वर्गीकरण हुआ समाज के अगुवन के जे माने थोड़ा राजनीति करते हैं ओकर देन रहे, और एक बिरादर के जौन ई लोग कह देला ई देन कहीं ना माने के चाहिए। काहे से कि जौन परंपरा कोनो चीज के बनी तो कलेक्टिव कॉन्शसनेस से बनेला जी। आ जब आप दूसरा के हस्ता विभाग में जाए लागो, हमारे यहाँ के जातियां रिजिड ना रही, एक जाति से दूसर जाति बदलत रहे। अच्छा उदाहरण के लिए मड़ई डूबे के अभी कोनो ढेर दिन के कहानी ना भई। जी। मड़ई डूबे के कहानी बहुत कम दिन के भइल कि मड़ई डूबे जब प्रेम जब उनका डोम के लड़की से होता तो मड़ई डूबे के ब्राह्मण इहे से ज्यादा कल की खान पियन ना रहे। अच्छा। लेकिन डोम के पंचायत से आयल कि तोहरा डोम बनने के पड़ी, मचान बनल, उनका के विधिवत डोम के रिचुअल से बनावल गई। अंत में वो डोमे के रूप में मरले। तो एक मतलब था कि हमनी के जातियां लिबरल रही जी। आ एक दूसरा से ट्रांसफॉर्मेशन के ट्रांसफर करे के हमने यहाँ पूरी नीति रहे। विदेशी अल तो इहे तरह के भनकावत गई। आ जे विदेशी के संगे गई ओकरा के पक्ष में लेके अपन किताब लिखत गईले आ हमरा देश में उहे मानक गईल। आ यही से जाति में इतना देखा दिल कि हतना ऊंच नीच बा ना। तो अगर बांटल हमरा के यहाँ रही तो संकल्प में जेकर गोत्र ना होला करके कश्यप कहे के कह दिए जी। जेकर जो गोत्र मालूम ना रहे तो पंडित लोग काश्यप गोत्र एक बार कह दे। हाँ, सबका एक ही होता। हाँ, जेकर गोत्र चाहे जितना बार सबके एक बार काश्यप गोत्र कह देले। एकर मतलब अगर वो एकर तर्क चाहे डिकंस्ट्रक्ट हमने के करब जा तो हमने के कहब जा ती लोग तो नेशनल यूनिटी ले आवत रहे। जी सही बात है, 100% समाज के सब एक में मिलावत रहे। हाँ। लेकिन ऐसा बात शासन वाला ना मान ले। हाँ। अंग्रेज भट्ट के टूर ले, उहे किताब लिख ले, उनके लेखन मानक बनल बा। यही से हमरा के यहाँ के जात में फाँक लौकता ना। तो पूरे लोग गीत में पढ़ लेनी, हमरा कहीं छुआछूत ना मिलल। और ओकरा के सब लोग के यहाँ तक कि सबके बराबर, हाँ, नारी या पुरुष के वर्गीकरण रहे। अच्छा। ई तो मिले नारी के परिताड़ना तो हमारा देश में मिलेला हमेशा से मिलेला। कहे से कि मातृ प्रधान सत्ता रहे तो बात तर्क भी बैठे लगे। जो पुरुष प्रधान दस्ता बनावत हुई तो जेकरा से सत्ता पहले रहे ओकरा के लोग पहले रहे तो ईजा तो मिले। जब सार में पूरी नारी के पीड़ा बा। अब एगो आजकल विवाद लोकगीत में बल भोजपुरी में चलल बा कि जो सांस्कृतिक चेतना चाहे गीत लिखाइल सवर्ण ना काम कैले आ ज्यादा लोग कैले। अच्छा। छोट जाति ज्यादा कैले। हमरा बुझाला कि ई लोग से पूछित कि सवर्ण के गीत तार लोग कितना इकट्ठा कैले बा। कहे से कि जवना गांव में सवर्ण ना रस गांव में बसंत होली या चौताल ना गवात रहे। अच्छा। उहे गौते रहे। संस्कार जतना गीत बा ज्यादातर संस्कार जैसे घिउढारी मातृ पूजा बा ई सवर्णे की है गवाई। जे लोकगीत के अध्याय कहता कि बड़ जाति ना गोले तो पूछ ल कि लड़का के जन्म भैला पर 5 जात की यहाँ सोहर गवात रहे, दूसरा की यहाँ ना गवात रहे। खेत में रोपनी भले गा दे, छठी के घाट को भले सब लोग सोहर गा ले, लेकिन लड़का तो 4 घर में गवात रहे 5 जाति में। ब्राह्मण, भूमि, राजपूत, भूमिहार, कायस्थ, सोनार। अच्छा। दूसरा के सोहर गवाते न रहे। अभी कुछ गीत जौन बा जिसे पूर्वज जगावे वाला गीत बा क्षत्रिय लोग के घर में, भूमिहारन के घर में बभनिए जगावेली से दूसरे के ना जगावे। अच्छा। तो ई गीतिया के लोग संकलन कहाँ कैले बा? समीक्षा तो दे दिहल कि ई सवर्ण के कामे ना रहे। बसंत, होरी, चौताल, डोल ढराई के जौन चैता उता ई कुल सवर्णे करत रहन। आ गांव गांव में जौन व्यास रहतन रामायण लीला गावे खातिर, कृष्ण लीला गावे खातिर जौन बानी गवाते ही सब। जैसे पहले जैसे दशरथ जैसे रामायण के खाली किताब खोल दिया था है उनके एको चौपाई ना बोलाता है। उकुल अपना रामायण सब व्यास बनौले रहता है, लिखित ना रहे। हमरा तो याद बा कि दशरथ के लोग आवत रहे तरी की मुनि जी काहे न मंगनी बच
के ना, कैनी जोग जप तब भारी, पौनी चौथापन सुतचारी, से हो कैसे दीही प्राण से निकाल के, चौथापन निहारी के ना। ई कुल रामायण के संकलन कैल ना, ई सब समाप्त हो गई। काहे से कि विश्वविद्यालय भी जब संकलन करे चलल तो पहले वो गीत के संकलन करे लागल जेकरा के एगो दिमाग में रहे कि हे इनके साहित्य संकलन कर, बड़का के छोड़ दिए आ ऊ कुली लिख रही से कैथी भाषा में, ऊ पूरा हमार साहित्य खत्म हो गई। रामायण के बानी जो आदमी अकुल सवर्ण लिखले बाड़े, हमारा कहें के जगेश्वर मिश्र बहुत बड़े व्यास रहन। व्यास के अर्थे रहे कि तुरंत लिख के पहले से मत रखो, दूगो व्यास आवस, एगो व्यास क्वेश्चन उठाओ से एगो प्रश्न आ तुरंत उत्तर देवे के रहे। तो सवर्ण के भी कंट्रीब्यूशन बा, ओकर कलेक्शन नहीं खे आ ना कहीं छपल बा। कहीं से कि अधिकतर लोक गीत के कलेक्शन करे वाला समाज में ना गईले जी। ई विश्वविद्यालय में पढ़ावे वाला मास्टर हन, लइकन से 1-2 रुपया दे के गीत इकट्ठा कैले आ जौन लइकवा जेकरा से लिख के दी है उहे दे देले। अनिल कुमार पटेल जी की तरफ से वर्ण व्यवस्था के जाति से कैसे रूपांतरण कर भाई? वर्ण व्यवस्था हमारा कि यहाँ रंग रही तो वैदिक सभ्यता वालों की जिम्मे है। बता दो जी, कि सुना वर्ण व्यवस्था वैदिक सभ्यता में रहे, लोक में व्यवस्था वर्ण के ना रहे, वर्ण के अर्थ रंग रहे। अच्छा। आ रंग के तो लाइन कोटे कहनी है कि कौन वर्ण रही सीता सुंदर, कौन वर्ण भगवान। तो गोर वर्ण रही सीता सुंदर, सांवर वर्ण भगवान। तो जब हमार कानून निर्माता बनावत हुई हैं तो अपन वर्ण के व्यवस्था के लिए उसे लोक से कौनो दे लेना है। अच्छा। वो लोग दूसरा क्षेत्र में रहे, वो दूसरा क्षेत्र में रहे जी। और कोनो प्रश्न हो गया तो हाँ, पूछा। पूछा था हम लोग प्रश्न। गुरु जी अभी तो कोई क्वेश्चन आया हुआ था, कोई पूछते ना बा। अच्छा, अभी क्वेश्चन आई जिन्हें लिए अगर केहू के पास कोई कैसनो क्वेश्चन है तो गुरु जी से आप पूछ बानी लोग। हाँ गुरु जी, एक जानी क्वेश्चन आया आदित्य प्रकाश जी का, भोजपुरी साहित्य के कितना प्रभाव बा जाति पर? भोजपुरी साहित्य के कितना प्रभाव बा जाति पर? जब भोजपुरी साहित्य के जाति पोए से प्रभाव, हर एक जाति के आपन आपन अलग अलग पंचायत रहे, आपन आपन देवता रहे, आपन आपन लोक कल्चर रहे। तो वो अपना बिरादर में अपना गीत कुछ व्यक्तिगत लिखाई बड़ी सा, ई तो प्रभाव ओल पर पड़ेला। कुछ सामूहिक गीत जौन भैली ओजा जात के वर्गीकरण ना रहे। जैसे होली गांव में सभे बैठत रहे जी। तो होली गांव में रहे तो ओजा जाति विहीन होके होत रहे। चैता गवात है तो ओजा जाति विहीन होके गवात रहे। वही तरी जब मेहरारू एक संग जौन सामूहिक गीत गावली सब तो, लेकिन जौन देवकुर में गीत गवा ओजा ओकर जात के वर्गीकरण हो जाते। अपना देवता के पूजस, जैसे गणेरी के घर में हम जाए तो गणेरी के घर में ओजा जाए तो गणेरी के घर में पंचपीर के पूजा हुई, तेरहो बाबा के पूजा हुई, तो उनकर आपन आपन गीत गवाई। लेकिन और सब जगह गीत, अब तेरहो बाबा के हमारा घर में ना गवाई जी, हमारा घर में हमार जो देवता है तौन गवाई। तो ईजा वर्गीकरण हो, कुछ देवी देवता के होता है। कहे से कि जो लोक के देवता होले, कि ध्यान रखे कि अवतारित देवता कम होले जी, अवतारिक देवता तो बाद में अले। लोक के देवता हमार जतना होले उ आदमी से देवत्व में बदलल बाड़े। अच्छा। जैसे डिहवा इनका मान लगी सहरसा में बैदा भई रहन, दुसाध रहन, उनको आदमी पूजेला, एक घर के जाति पूजेला। उहे हम देखले बानी कि गोरेया इहो दुसाध हवे। कहे से कि एक तरफ पंडित जी का अंग निकलत है तो एक तरफ गोरेया के निकलत रहे जी लोक में। तो इस सबके वर्गीकरण भाई जाति व्यवस्था हमारा देवपुर ओपुर में तो बैठेला, लेकिन जो सामाजिक गीत होला वो में ना रहे। बाद में लिखे वाला जब से आयल बाड़े, जब से लिखनी के काम शुरू भइल आ जब से पढ़ल लिखल आदमी लिखे लगे
ये जरूर जाति के साहित्य पर अनाधुन कैले बड़े अपना मन के बैठे जी लेकिन लोकगीत में हमारा ऐसा कहना बताइए कि भेद अगर मिल रहा था नारी पुरुष लेकिन ये हमें जाति व्यवस्था के उल्लेख आवेला लेकिन अब जितना छुआछूत एक घड़ी भइल बा वो घड़ी ना रहे ये जी हम कहते हैं। जी विजय कुमार जी का एक तो प्रश्न है, गुरुजी बताइए सारे लोग हिंदू थे या नहीं? अगर हिंदू थे तो चारों वर्णों में क्यों उपनयन संस्कार नहीं होता? फिर ये कैसा धर्म है कि सारे लोगों के लोग के पास जो है अगर बढ़िया से लोग को समझें तो उस समय वो हिंदू नहीं वो अपना एक प्राकृतिक धर्म मानता है। जो भी जाता था अगर चाहा पहनना तो पहनता था, रोक नहीं था। बाद में पुराण पंथियों ने नौटंकी मचा दिया जी और बाद में एक दूसरे से लिया, कुछ आदमी ने इसका विरोध किया, कुछ आदमी ने समर्थन किया, आपस में लड़ गया, लेकिन लोक में इसका कोई ऐसा विधान नहीं। जी गुरु जी आप अपन बतिया रिपीट करते रहेंगे, क्वेश्चन आवत रहा था। गीत गा के लोगन का डिमांड बात नहीं, गीत गा के जो बतावत थी वो बतावत रही। ठीक है, कौन चीज़ जो बतावत नहीं वो गीत में बताए तो ज़्यादा अच्छा। हेलो जी जैसे अभी गुरु एगो हम संकलन तैयार कैले बानी जी जना में हिंदू के देवता मुसलमान के घर जी आ मुसलमान के देवता हिंदू के घर में पूजाई बड़े। जैसे जी। अभी एगो रघुनाथ यादव के इंटरव्यू में हमने रघुनाथ बहुत बड़ा आजमगढ़ के नर्तक रहा। अच्छा आ ऊ जब अपन हमारा के जब अपन सुमिरन सुनावे लगले तो उ सुमिरन ले यह सुनावत रे कि सुमिरन करीला हम महावीर जी के कंठा भीतर सुबहान साहेब सुबहान ह जहान के मलिकावा सोरह सरका बाबा के दे देले ठीकावा अब नहीं अल्लाह कहवा ही जला कर गमकिया ए अल्लाह अल्लाह ससुरा में शीतला उदबसली ए अल्लाह। दूसरा तरह लोकगीत बा कि एगो बड़ा लोकगीत बा में मियाँ अली के शीतला के भक्त मानल गई बा, ओकरा के हम राग में गा देता नहीं। ऋषि गईले आंगना कैया लगली होला लयांगना कैया लगली होला यही अंगना आवेली मैया हो शीतली मैया आंगना ए ढूरी अढूरी जा सुआंगना ए ढूरी अढूरी जा सुआंगा गोड़ा तो है लागिला मिया हो आलिया शेख गोड़ा तो है लागिला मिया हो आलिया शेख होई जाए द नई हरवा के बाट जाए द नई हरवा के आंगने में शीतला काला सापुरइबो आंगने में शीतला चौका पुरइबो पूजी जाई है नाई हरवा के साध पूजी जाई है। तो अगर छुआछूत होता बटा होता तो ये दोनों देवी देवता को एक में नहीं मिलाया गया। और कोनो प्रश्न होगा तो पूछा। राकेश राजभर जाति के बारे में कुछ जाना चाहत बन का कि राजभर जाति में का कैसन व्यवस्था का राजभर जाति में भी 4 में हुए, उनको में 7 पूरी बा। अच्छा वही में कमकर के पूरी हो गई। राजभर तो एगो जनरल हो गई। अच्छा वही में रैनी भी आवेले, वही में अब पूरा कुरिया हम कपिया खोल के बता दू 7 में बटाई बा। अच्छा। आ एक दूसरा में बियाह ना होखे, एगो बघौत होले
बहुत देवता पूजा ले, अच्छा जितना हम कमकरन के घरे देखले बानी तो अलग अलग देवता उनकर अलग अलग पूजा बा। बघौत बाबा वीर में जौन पीर जैबा गाजीपुर में है जौन जोगी वीर बा उन्हें को देवता ही बघौत बाबा के मंदिर बा। कहीं कहीं हम रक्षा बाबा के मंदिर देखनी, कहीं नेटुइनिया माई के मंदिर देखनी, कहीं हरिनिया माई के मंदिर देखनी है बिरुनो के अगवा जीब तो देखबा। तो इस सब जगह हमने की यहाँ बा तो इस सभे पूजाइल बा। काहे से कि लोक के पहला पहचान कि आदमी से देवत्व पैदा होला उहे लोक होला। ई ध्यान उहे देवता बाड़े। डिहवार गोरेया बिरतिया ई सब लोक से पैदा हवे, अवतारित ना हवे। अंतर पर कि जो पौराणिक देवता हमनी के लिए अब जैसे है शीतले के लिए समय शीतला के ई तो हर चमैन के बेटी है। गीतिए गावले से कि चमरा घरे जमलू मैया मलिया घरे भैलू सियान खेलू कुलदी जग में तुह पूजा ये देवी माई विनय करीला बारंबार। तो ये तो स्पष्ट तरह की यहाँ बात। तो एक मतलब है कि सबके तो पूजे बड़ा, लेकिन भइल का कि आदमी जितना पढ़ता रहे कि लोक साहित्य नहीं पढ़त, लिखल साहित्य पढ़ता रहे। और लोक के पहला शर्त रहे कि ना केहू लेखक होला ना लेखक होला, उ मन में बनत रहे, भावना में बनत रहे, समाज के समर्पित किया दियत रहे, उहे लोक रहे। ओइजा कोनो वर्गीकरण कि लोक के आधारे मित्र भाव को खड़ा होला, दास भाव को खड़ेगा। अच्छा डॉक्टर सत्येंद्र कुमार शुक्ला जी का प्रश्न बा गुरुजी, खराब व्यवस्था के पटरी पे लौटावे खातिर का करल जा सकता है जैसे विखंडन न होके? हाँ, खराब व्यवस्था के पटरी पर ले आवे खातिर पहला हमनी के काम बा कि हमनी के अपना लोक के समझी जा, अपना संस्कृति के समझी जा। काहे से कि लोक और संस्कृति बनेला जियोग्राफिकल एटमॉस्फेयर से। जब आदमी चाही कि मछली दूध में रह जा तो ना रह पाई, वो पानिए में जीही। तो जौन हमने के आधुनिकता भी विकसित करतनी जा तो अपना लोक से विकसित करी जा। कैसे कि हमने के लोक में भी फेमिनिज्म बा, हमने के लोक में भी मॉडर्निज्म बा। लेकिन होला का कि मॉडर्निज्म के फेमिनिज्म के या ज्ञान लेवे खातिर पश्चिम के तरह ताकी ला जा। अरे जवना तो ऑलरेडी सूर्य जवना दिशा में डूब जाला उजे हमने के सूर्योदय के कल्पना करी ला जा। तो अब खोजे खाना खोजे किचन में तब न मिली कि बाथरूम में खाना मिल जाए। हमने की यह कहेंगे तो पहला हमने के अपना लोक के मजबूत करी जा, लोक में जिए के प्रयास करी जा तो प्रकृति भी शुद्ध हो जाई, पर्यावरण भी शुद्ध हो जाई। आ यही में से जो आधुनिकता निकली वो हमने के आपन आधुनिकता हुई, जहाँ व्यवस्था विचार में द्वंद्व ना। गुरुजी देवेंद्र जी का क्वेश्चन बा कि पचरा गायकी के बारे में कुछ बताएं, कुछ उत्पत्ति के बारे में बताएं, प्रकार के बारे में बताएं। पचरा गायकी जनरली आजकल लोक गीत में देवी गीत या पचरा के लोग एक के मानता। अच्छा, लेकिन ये दोनों दूगो है। कैसे? माता के गीत जौन बाप वो गीत जौने हुई ओकरा में सांस के गति जब जाए, चाहे जौन भाव इमोशन जौन जा बाहर से भीतर जा, आदमी में थोड़ा सा स्थिरता आवे लगा तो समझो कि वो गीत गवाता। अच्छा, आप पचरा जब भी गई तो भीतर से बाहर निकले लगी, आदमी में चंचलता आ जाई। कैसे कि अधिकतर पचरा देवास में खेलते खा गवात रहे। जब देवी आवे लागस, चाहे दुई डिहवार आवे लागस, गोरिया चढ़े लागस, ओही में भगत लोग आवे तो ओकरा अनुसार ओकर इमोशन बनत रहे। अच्छा, यद्यपि दोनों देवी देवता के पूजने के गीत था, लेकिन एगो गीत है एगो पचरा के, पचरा में पैसार होला, पचरा में जैसे पवारा नियन होला कि विस्तार होला। लेकिन गीत में एगो का कहला एक सीमा में धारा तो तेज होले, इमोशनल इंटेंसिटी माने भावुकता तो ज्यादा होला, लेकिन वो एगो इस माने जैसे शांत धारा के तरह गीत बहेले। आ पचरा जो बाढ़ के धारा के तरह बहेला। यही दोनों के गांव में अंतर हो जाला। काल हम पचरा गीत दोनों अपना फेसबुक पर डाल गावत रहे दिलीप पासवान, उ पचरा है। और उहे जौन राजमंगल गावत रहे अकेले बैठ के कापी लेके, वो देवी के गीत है। यद्यपि उनकर ताल थोड़ा सा गड़बड़ होता, कैसे कि हुड़ुक बजावत रहे। देवी गीत पर हुड़ुक ना बाजी, हुड़ुक जब बाजी तो पचरे पर बाजी, लेकिन बजावत रहे। फिर भी वो गीत है लेकिन वो पचरा है।
जी, शुभम कुशवाहा जी का प्रश्न बा गुरु जी कि वो कहत बान कि हम बचपन से हम अपने कहानियाँ पढ़ते आए कि एक गरीब ब्राह्मण था। हमारे मन में क्यों डाला जाता है कि सिर्फ ब्राह्मण ही गरीब होता है, क्यों नहीं दलित और पिछड़े तबके के लोग गरीब बताए जाते हैं? ब्राह्मण ब्राह्मण के नहीं, क्योंकि ब्राह्मण को तो पहले कहा था कि दे धन केवल ही भिक्षा, अच्छा ये भी था। अब भीख मांगे के लोग काम चलाते हैं, कुछ रहे ना। जी। लेकिन लोकगीत में खाली कहानी में नहीं खेल कि ब्राह्मण रहे, एगो पंडित जी रहन बेवकूफ रहन, इहो आवेला। वो अच्छा एक दूगो कथा मत पढ़स। जी एगो राजा रहन, राजा नल तो दरिद्र भाई रहन, जी उनका तो विपत्ति पड़ गई रहे। तो लोक में रजो गरीब भइल बड़े, रंग माने गरीब भइल बड़े, ब्राह्मणों गरीब भइल बड़े। वो या कोनो क्षत्रिय ब्राह्मण के देते वर्गीकरण आवेला, पंडित जी आवेला, यादव आवेले, ई कुल आवेले। जी लेकिन जरूर आएगी एगो पंडित जी रहन बेवकूफ रहने, एगो यादव रहे बेवकूफ रहे, ये तो रहे रहन। तो लोकगीत में अपना व्यवस्था के अनुसार, लोक कथा में व्यवस्था के अनुसार बनला। एक जात बना कथा कई किस्म के बाड़ी, ब्राह्मण की गरीबो बाड़े तो धनियो बाड़े, बेवकूफो बाड़े तो तेजो बाड़े, इस सब में आवे। जी। राकेश राजभर जी का एक और प्रश्न बा गुरु जी कि हिंदू धर्म के कौनो शास्त्र में हिंदू शब्दवे नहीं है, आखिर काहे? तो ई हम कहाँ कहते हैं कि 13वीं शताब्दी में आई, जी ई कुल 13वीं शताब्दी में। हम हिंदू के बातें कहाँ करते हैं उनका से। और लोक में तो हिंदू रहले ना रहे, वो तो कुल जी। मिला के चलता लोक एके में। ये तो 13वीं शताब्दी में, खुदे 13वीं शताब्दी में आवता जौन हिंदू शब्द के लाख भले कि जौन हमने के यहाँ कन्फ्यूजन पैदा भइल बा, जी। विदेशी के भाषा, विदेशी के कल्चर, विदेशी के शासन के लेके भइल बा। एजा के आदमी तो उख के चेपुअन इन पुराइल बाड़े, अच्छा। आ अंत में ही नहीं के सुखा के ईंधन बना के झोंकाइल बाड़े। इतने एजा के आदमी के पचरा जे देवास में बैठी, चाहे ब्राह्मण चमार हरिजन कुल ही गाई। अच्छा देवास में गवातल है, देवपुर में ना गवातल है। देवास में जौन गांव के बहरी चाहे दुर्गा मंदिर उंदिर पर जौन लागत है, तो जब माताहा आवतल है खिलावे खातिर, वही देवी के कब्जा करे खातिर पचरा गवात रहा। अच्छा, मनावे खातिर जी। ई पचरा गवातल है। पचरा डिहवार के गवातल है, पचरा गोरेया के गवातल है, पचरा बिरितिया के गवातल है। लेकिन माई के गीत खाली देविये के गवाई, वो में सातों बहने के उल्लेख आई। हो सकेला कि उस शायर भी होखे, कैसे कि शायर के पूजा हमेशा राती का होता रहा। आ ए में कुछ वर्गीकरण, शायर के पूजा बीमारी बहरियावे खातिर अधिकतर शेड्यूले करतले हैं। जी। क्वेश्चन बा गुरु जी कि आप कहते हैं गा के अंतर बताए कि पड़ी खाटी स्वरूप का पचरा के लोग कैसे गावेला? खाटी पचरा, खाटी स्वरूप का पचरा जो होता है, जैसे ये ऐसे है का बा, गा के बताई अंतर। अरे केनियो से आवेली भवानी, भवानी केनियो से हो मैया आवे जेठ भैया, देवा सवा घरवा लागल मैया। ई पचरा के ट्यून है। जी आ देवी की जौन हो गीतिया गौनी है जी कि गोड़ तो हे लागिला मिया हो, अलिया शेख जाए दो, नई हरावा के बाट जाए दो, नई हरा अंगने में शीतला काला साधरइबो, अंगने में शीतला चौका पुरइबो, पूजी जोई है नई हरावा के साध, पूजी जोई है। तो भी स्थिरता आवता, अब पचरा में चंचलता आवता है। दोनों में यह अंतर है। ऊपर राग तीव्र होला, इस लोटा के पानी भर के उलट तो भड़भड़ भड़ के पचरा के गति है, धुन मन लय है। लोटा के पानी के धीरे धीरे जिसे अर्घ दियाला चाहे जल चढ़ावल जला, वो तरी अगर इमोशन चले लगे तो गीत है। यह दोनों में अंतर। धर्मेंद्र कुमार जी का जो प्रश्न है गुरु जी कि पचरा कौन जाति का गीत है या सामाजिक गीत है? सामाजिक गीत है, देवास में गवाला। देवास में एगो जाति ना रहता है,
जी। आ देवास भले कौनो जात पर देवी आवत ही ओकरे पाव पूजा रहे। ये लोग से कह दो वो जे जात के वर्गीकरण ना रहे हमरा के यहाँ। अब अहियो जौन मतहा बाड़े जौन खेले लगी हैं तू देखे सब लोग देखले होई हई कर सामने के पूजा होला तो ओकर गोड़वा तो सबे लागेला। अरे हमरा के यहाँ तो चूड़ीहारी पूजा करब चूड़ी पहरावत तो ओकर पाव पूजा ही होत रहे। महाराज लैका के जिया की चमाइन के पाई पूजा होत रहे। और डोम डाल लेके आई तो ओकरा के पूजे कर जाना मसान पर ओकरा के डोमे में आशीर्वाद दे। तो जब आशीर्वाद देवे के क्षमता आशीर्वाद देवे के अगर विधि विधान बा एकर मतलब है कि अपना जमा कौनो जमा में सम्मानित रहे। जी। ई लोक के व्यवस्था बिगाड़ के जब हमने के शास्त्रीय कहनी जा यह व्यवस्था बिगड़ गई बा। गुरुजी देवास और देवकुर में का अंतर बा? देवकुर आंगना में घर में पूजाला आ देवास बाहर लागेला। अच्छा। देवास बाहर लागल सामाजिक होला ओजा नारी पुरुष सब जुटेला। लेकिन देवकुर में अपना घर के आदमी खाली पूजा करी दोसर ना आई देवकुर में आ देवास में सब जुटे। धोबिया गीत कब गावत जात रहे गुरुजी? ओकरा के खाली धोबी गावत रहे ऐसन का है? ना आजकल तो चमारे गावत रहे। अच्छा। धोबी गीत एगो नृत्य रहे और धोबी जैसे भिखारी ठाकुर जैसे भिखारिये गौले बड़े धोबिया के धोबिया धोबिनिया के पाठ कैले बड़े। अच्छा। बिरहा के जी। तो जौन धोबी गीत है धोबी गीत के कई प्रकार होते रहे। जी। धोबी नाच के स्पेशल कला होता है ओकरा में हुड़ुक ना बाजत है पखाउज बाजत है डेढ़तल्ली बाजत रहे कसावर बाजत रहे नाचोखे तो ओकरा में एगो ताल डगरावन बाजत रहे। अच्छा। और वो डगरावन में नाच डगरे लगे तो धोबी के नाच भी बहुत बड़ा घाघरा रहत रहे और घंटी ओकरा कमर में रहते घुघुर धोबी ना बानी जब बानी तो घंटी बानी आ चतुर वो नाच वो जांची की डेढ़तल्ली या घंटी के सुर मिल जा तो धोबी की नाच हमनी के सफल मानत रहनी है जा। तो वो पहले धोबी डगरावन गाई जगरावन गाई जन कही धुन है कि केनियो से आवेले सूरज मुनि देवता तू जिया के हो चान। अरे केनियो से देवी हो भगवती ले नरियारावा हाथ केनियो से देवी हो भगवती पूर्व से आवेले सूरज मल देवता दूजिया के हो चान। अरे पश्चिम से देवी हो भगवती ले नरियारावा हाथ पश्चिम से देवी हो भगवती ले नरियारावा हाथ। ई डगरावन के धुन जी। फिर धोबी लाचारी गावत रहे सोहर गावत ये तरीके वर्गीकरण रहे सबन के। अरे है का फेंक देले झरिया बलमू गईले कि धोबी के लाचारिये पोत तारकेश्वर राही लिखले बड़े फेंक दिले थरिया बल्लम गेले झरिया वही पो यही धुन पर नबा जो तही परत बोले बोले बुढ़ई ससुई उठो बहुआ चल कोयरी के कोड़ारावा उठो बहुआ चल कोयली के कोड़ारावा उठो बहु कैसे में उठी हम सुन मोर ससुई सुतल बाड़े ना पिया हमारी से जरिया सुतल बाड़े ना। तो एक लाचारी के धुन रहे धोबी के यही धुन में गवात रहे। और कोनो प्रश्न पूछा? गुरुजी आवत बा क्वेश्चन ये संध्या के गायन का विशेषता गुरुजी? संध्या पराती अच्छे गीत गवात हरदी चढ़े तब तो अगर का कहला पंचमुखी हरदी माने 5 दिन हरदी लागे। अच्छा पंचमंगरा हरदी तो रोज संध्या गवा सुबह में पराती गवा। लेकिन एगो कन्फ्यूजन होला एगो सुबह भजन में भी पराती गवात रहे। अच्छा दोनों के ट्यून में अंतर होला। एगो में तो संध्या में तो पुरखा गवाला जैसे सगुन के धुन बा वो तरीका वाला कि जैसे बनो जैसे कि ये संध्या जे आवेली फालाना घरे आई एके ई मोर
सांझा जगई हैं के कर पूत बिया। इस संझा के धुन हो गई। अच्छा। लेकिन जब पराती गवाला तो एगो भजन में पराती गवाई ओकर राग ठीक होला। जैसे हजबा कि अरे भीषम करन करी कुंती के पूत प्रभु कोई न करेला गुहार। अन्हारा के पुतावा न सुनेला सलमिया। अन्हारा के पुतावा न सुनेले सलमिया। सभा बीच करे लाउघार बपति राखहु हे ब्रेजराज। ई पराती के राग ह जन सुबह में गवाला। गुरुजी दलित साहित्य का पर तनिक कुछ प्रकाश डाली। लोगन का प्रश्न आवत बा। नवीन चंद्रकला जी पूछतन कि दलित साहित्य आखिर का हो। दलित साहित्य ई आधुनिक लोग के खोज है। अच्छा जहाँ से ई हीरा डोम के लोग लेके चलल। अच्छा। लेकिन भोजपुरी में ऐसन कौनो भोजपुरी लोक साहित्य में ऐसन कौनो वर्गीकरण ना रहे। अच्छा। कहते बानी कि सब अपना अपना में स्वतंत्र है। सबके अपन अपन ये रहे। जैसे धोबी भइल चमार भइल ई तो मान ली में कोई को धर्म भी परिवर्तन भरे के बौद्धिस्ट रहे के कुछ रहे तो वो अपना अपना अनुसार से रिलीजन बनौले रहे। अभी तो मुसहर के हरिहरी पूजा होला। अच्छा। मुसहरन के आ वो अपन हरिहरी पूजा सावने में करे ले तो गांव भर घुर बेटी हैं भावर दी हैं तो उनकर एगो आपन साहित्य। लेकिन हम यह देख ले बानी कि वो अपन दयनीय दशा के कहीं ना बात कैले हों। कहीं कहीं सत्ता पर क्वेश्चन कैले हों। लेकिन ई नहीं कि हम खैला बिन मरतन ऐसा कहीं ना लिखले रह। हम ही कुल कैले बानी ई बाद में डेवलप भइल। जब से हमने के यहाँ लोकतंत्र के लड़ाई भइल चाहे जब से लेखन क्रिया शुरू हो गई विश्वविद्यालय के पढ़ाई खंडित होखे लागल तब से शुरू भइल है। लेकिन हमारा लोक में ऐसा हमारा कोनो उल्लेख ना मिले। जातीय गीत बाड़ी से दलित गीत देखी से हमरा के यहाँ। अच्छा। रजनी जी बार बार पूछना चाहते हैं कि धोबी गीत के कहीं संकलन बा गुरु जी? हाँ बा हमरा के यहाँ बा लेकिन अभी छपल नहीं खे। अच्छा तो कैसे कब तक लोगन के हाथ जबले हम कल लें सर्वाइकल के रोगी बने और सही कहियो कोई गा देव लोग नेटे को हम डाल देव। अच्छा गुरु जी कम से कम महाभारत के समय भी होता इहो के देखे जाए। जैसन कि अब गुरु जी 12 बज गई बा। अब गुरु जी का टाइम होता था महाभारत देखे का जहाँ से वो अपार ज्ञान लेवे नन। तब कोई रउआ लोगन कोनो और क्वेश्चन बा तो थोड़ा जल्दी पूछ लेवल जा। गुरु एक आयल आदित्य प्रकाश जी के तरफ से कि भौगोलिक आधार पर लोक साहित्य संगीत में एक रूपता बाकी ना। विषय भले मिले लेकिन ट्यून के अंतर होई। अच्छा। बोल के अंतर होई धुन के अंतर हो जाई और एक रूपता ना होके। कहे से कि लोक के तो विभिन्नता ना रूप है। लोक एक रूपता के बातें ना करे वो तो जगह जगह अंतर खाए तो कोस कोस को पानी बदले 4 कोस को पानी बदलेला लोक के। अच्छा। तो में एकता रूपता ना बन पाई। गुरु जी डॉक्टर राघव प्रकाश शुक्ला जी का प्रश्न बा कि कहल चाहते हैं सब पूंजी का बात भइल एगो पाँव पूंजी के भी कोनो बात बताई। हाँ पाव पूंजी बा एगो इहो एकरा के दूसर भी व्याख्या करे के चाहिए। पाव पूंजी हर एक पूजा में होला सबके घरे होला जी। और सिंबॉलिकल ढंग से पैर हमार शूद्र के प्रतीक है जी। अगर ओकरा के हम लेब तो वैदिक सभ्यता के लेब तो जो कर्मकांड में आइल कर्मकांड में आइल बा। लोक में पाव पूंजी कोनो विधान ना जी। ई पाव पूंजी जब हाँ से कर्मकांड शुरू होला जब हम कोनो बियाह शादी कर जब कर्मकांड हो तो पहले पाव पूंजी होला। जी। एगो तो इहो कर व्याख्या हो जी कि पहले पाव के पूजल पहले शूद्र के पूजल अर्थात पहले तू अपन सारा अहंकार खत्म कर ल तब जाके कोनो संस्कार के काम कर तब पाव पूंजी के विधान बनाए। आ हर एक जात के अपन अपन पाव पूंजी होत रहे। इ ना कि हमरा घर पर
हमारा घरे पूजाई तो हमारा कुल खानदान के पाव पूजी हुई, अच्छा। न कि दूसरा के घर के आके पूजा जाई। पाव पूजी के ई रिस्ट्रिक्शन है कि अपना में अगर यादव के घर में तो ओकरा घर के पाव पूजी हुई, समाप्त किया जाए। हाँ ओकरा में पूजी, दूसरा में ना। गुरुजी समय का अभाव खातिर अब समाप्त करल जाए कि हाँ हाँ एकरा जी। अब महाभारत देखिए।